बनते हैं। थोकन कथा डाहर भी ध्यान दो। अउ मैं एक बात अउ कहूँ सब झन ला, यादव परिवार में जतका भी सगा सोदर आए हो, काय सामने खाली खाली करत में मजा नहीं आते, है ना? तो सब झन महतारी मन से, दाई माई मन से मोर निवेदन है कि आकर के सामने में बैठ जाओ अउ बैठ करके सुंदर कथा ला सुने के प्रयास करो। कथा प्रसंग लेबो सुंदर कांड। आदरणीय संत समाज, बाबा तुलसीदास ने सुंदर कांड बनाया है। बाबा तुलसीदास ने सुंदर कांड बनाया है। रावण और हनुमान की संवाद की कथा सुंदर कथा प्रसंग में लाया है। रावण और हनुमान के संवाद की कथा का श्रवण कर दो। गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस में पांचवा सोपान, पांचवा कांड सुंदर कांड रखा। अउ सुंदर कांड के दोहा 16, देख बुद्धि बल निपुण कपि कहूँ जानकी जाहु। ये कथा ऊपर विचार करना है। तो देखो, आज गोस्वामी तुलसीदास जी सब कांड के अलग-अलग नाम रखिस। बाल कांड से चालू करिस, बाल कांड, अयोध्या कांड, अरण्य कांड, है ना, किष्किंधा कांड, ओकर बाद सुंदर कांड। सुंदर कांड अति सुंदर, सुंदर कांड अति सुंदर है। सुंदर काबर? एक तो नाम है पांचवा, अउ पांच बढ़िया लगता है, पांच के संख्या बढ़िया लगता है। पंचरतन है ना, पंचमेवा, पंचामृत, पंच परमेश्वर है। कोनो काकरो नियाय वाय करे पड़थे गाँव में तो कहिथे नहीं, पांच झन सियान ला बला लो का कहिथे। तो पांच के अंक बड़ा सुघर लागथे। अउ वइसे पांच ठन उंगली एक गा, एक, दो, तीन, चार, पांच, है नहीं? अउ पांच उंगली में एक ठन उंगली कहूँ बता देता, छुटवा होगा, बड़े दिखे हाथ नहीं दिखे, है नहीं? पांच उंगली से तो बने लगथे। ओकरे सेती पांचवा कांड सुंदर कांड गोस्वामी तुलसीदास जी रखे हैं। अउ एक ही बहुत और सुंदर, माता जानकी के हरण हो रहिसे, तेकर पता ल लगाइस आज सुंदर कांड में हनुमान जी महाराज। बोले हनुमान जी महाराज की जय। तो आज देखो, जानकी के खोज करे बर हनुमान जी आए, कहाँ? लंकापुरी। कई ठो बादल पार पार करत करत आइस, आइस आखिर में अशोक वाटिका में माता जानकी के पास पहुंचिस। अउ माता जानकी के पास जब पहुंचिस ना, माता जानकी के दशा ल देख करके हनुमान जी के आंखी में आंसू आ गए। हाँ मोर माता, तोर अइसन दशा। रावण बीच में आ करके एक महीना के समय देथे ओला कि एक महीना तक अगर ते मोर डहर नहीं देखबे, है ना, तो चंद्रहास नामक तलवार से तोर सर ल काट के अलग कर दूं। राक्षसी मन ला आदेश देथे, ए राक्षसी हो, ए कैसो प्रकार के साम दाम दंड भेद सब प्रकार से तुमन मोला मोर अनुकूल करो। लेकिन राक्षसी में त्रिजटा एक झन रहिथे। त्रिजटा राक्षसी माता सीता जी ला संबल देथे। ये सारी कथा होथे। हनुमान जी महाराज अशोक वाटिका में पेड़ में एक ठो ओकरे छुपे रहे, अपन मुद्रिका ला फेंकथे। मुद्रिका ला फेंके के बाद माता जानकी जब देखथे ना भगवान राम के मुद्रिका, तो कोन आय? हनुमान जी आके प्रकट होथे। हनुमान जी अउ सीता माता के अच्छा संवाद चलथे। माता सीता ला आखिरी में हनुमान जी बोलथे, माता, मोला तो भूख लागत हे, मैं जंगल के फल फूल मन ला खा लों का? जंगल के फल फूल मन ला खा लों का? माता जानकी कथे, रहा, रहा, मत खाबे हनुमान। अनेक प्रकार के इहाँ राक्षस मन विचरण करत रहिथे, ये जंगल के रखवाली करत हे, बाग के रखवाली करत हे, मत खाबे, तो झगड़ा नहीं हो जाही। हनुमान जी महाराज कथे, माता, आज मैं तोला माता कहेंव ना, ते मोर सर में हाथ भर रख दे, मोला आशीर्वाद दे दे। तहन ये रखवार मन के डर बोल नहीं हे, ये रखवार मन के कोई डर नहीं हे। हाँ, मैं तो खा लो, बस मोर आशीर्वाद। तो ये प्रकार से देखि बुद्धि बल निपुन कपि कहेउ जानकी जाहु, रघुपति चरण हृदय धरी तात मधुर फल। आज माता जानकी ह भगवान हनुमान जी महाराज ला आदेश करिस कि जाओ बेटा, भगवान राम के नाम ला ध्यान धर ले अउ ध्यान धर के ये जंगल, ये वन के, वाटिका के फल फूल के सेवन कर, का फल फूल। ये प्रकार के